हॅलो। टोपी काढ। आवाज समजे, टोपी काढ। ए हा, टोपी काढ, आवाज समजे। कबट, कबट, कबट। डोकरा डिगऱ्या हटो। टोपी काढ, धर डिग्या। तो अनिल महाराज ओर परेती सुंदर मत व्यक्त कीदो। विठ्ठल महाराज सुद्धा वा, वा। ओर परेती सुंदर मत व्यक्त कीदो। जरूर। मन केर छ। हा, हा। काई धार को तू? काई धार को? हा? ये भजन्या मरे पण जग सदरच कलागो, मस्त तारो। धोती खसोळ, लंगोटी नाकला। आठच मरे सदरच। वा। भजन्या जीवते रेंचा आहे। हा। एक मध्या, म, अनिल अन विटल्या, चारच लोक मरे पर लोक सदरच। हम लबाडी सबाडी बोला। हा। एक इटल्या। हा। एक म, एक मध्या आणि एक अनिल। वा। हम चारी मरगे तो आपण मरे पर सदरच ये। जरूर। न सदरेनी। हा। पेलो नंबर तो तोनच मळणो। बुडो केरोच महाराज। तोन बुडो केरोच। धोती खसोळ, लंगोट लेलो। हा, मन केरो जु मन। वा। बेटा, नाम पूछ, नाम प्रल्हाद। हा, प्रल्हाद। नाम पूछ, नाम। हा। चार राज्यम नाम पूछ तू कती जो। जो। अन वत नामच पूछतो जो तू। हा। तू नामच पूछता पूछता हार जायची। वा, वा। मार नामच पूछ पूछन हार जायची। शाबास। हा। नामच तारो पूछ। चकच केन जाऊ छु। तो जगदेव पवार कळे भोकनो। जगदेव वो जे कंकाळी र, वो मनक्या मांगती ती, राक्षसेन खागी ओर घाघरो पेरी, ओंदुर गळेन माई मुंडी नाकी, जन जगदेव पवार केलागो, तोन बकरा दुचू, ओन बकरा वेळे मळो कोनी, कारण जगदेव पवारेरो नलडो फोडीवू। बाप रे। भोकनो। उडे तू। वासी उस देश के। हा, हा। वासी हम उस देश के। वहाँ परब्रह्म का खेल। खेल। दिया जले अगम का बिन बाती बिन तेल। वतेती आयचू। शाबास। वो तो वतेती आयचू। आणि मन हमने की थी। वाह। वतेती आयन पती। कच विसन्या बेटा। छोरा छ रे, ओन काई मत कर। माव तो वनी काई कोनी। हा, हा। वर सारू केर छ। माझे जाजे काले रो, मातुर काही कसाले रो। माझे जाजे काले रो, मातुर काही कसाले रो। ए माझे जाजे काले रो, मातुर माझे जाजे काले रो, मातुर। तमार मनेती यमक बदलेनी, गायवाळेर छु। म छेई चाजे कालेरो, म छु कैक सालेरो। सालेरो। हा, सारू केर छ। हा। वासी हम उस देश के, वहाँ परब्रह्म का खेल। वाह, वाह। दिया जले अगम का बिन बाती बिन तेल। आहा। पच कतेती आये? लात मारो तेती निराकरण सगुणेम काढो। शुक्र करताणी। शुक्र करताणी सगुणेम काढो। पच एरे सारू जन हम मराछा, हा, हा। जन, वाह, पाणी का लागे? जन निराकार वस्तु कंती हम पाणी कंती आय? आय। पाणी कंती आय? आय। हा। कारण ओपर पाणी रिंगण मारे। जळीस, थळीस, हा, काष्टी। हा। काष्टी। अन लकडा पर रस मेलते, ओन काष्ट कच, लकडान काष्टी कच। वा, वा। ओन रिंगण मारे। अन भाटा वेताणी ओन मांडे। जळीस, हा, हा, थळीस, काष्टी, पाषाण। शाबास। भोकनो। ए। मत रे, घरा जो। भोकनो। डिग्या घरा, आपणे आपणे घर रेणू। चीफ साहेबेन पोलीस डटारे। चीफ साहेबेन पोलीस डटारे। हा, बोला। अबे PSI जुने। आणि आपणे एरिया? उड्या तू विटल्या फिटल्या। कतरी मुंडी हलाय सडू क्या नाही तो लोक कटा घाल दसू। तोडलंच कोणी? हा। हा। हाव नी? वा, वा। माझे मन कोडी वेते ते याडी रे बाबा, मन कोनी वेतो तो रंगाना रूप, मन कोनी वेतो तो याडी ना बाबा, मन कोनी वेतो तो रंगाना रूप। निराकारे कनेरी वेले। दिनो तू? मज नाही आई, मज नाही बाप, मज नाही रंग, रूप, त्वचा, गंध, रस, स्पर्श। बापरे। बरोबर छ कोनी? देख रे बापू, संभाळे। जाणन चमक मत तू। चमक मत तू। तू जाणन जाणन बी मत हला, ठीक हला। हा। ओ, जगदेव पवारे लॉकडाऊन लागतो काही। शाबास। कंकाळी काही लॉकडाऊन लगाई ती। लॉकडाऊन कोनी, सत्य लॉकडाऊन लागो जो कोण जेतालाल महाराज। वा, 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 वा। आमा केला। हा, वा। ओ, सवार महामारी आयवाळ छ। जरूर। तू छी तो केनी गामेर बार निकळे मत। मत। ऊ वात सामकी याडी ना। हा। केदिनो जेतालाल महाराज सेन केदिनो। जरूर। घरे बार निकळे मत। रामचंद मानो कोनी? कोनी। करतानी बार निकळो, महामारी माई पकड़ा। पकड़ा गो। सामकी याडी, हा। पहिलो लॉकडाऊन लगाई, लगाई, लगाई। माई, ई थोतांड वात छ। हा, हा। खुणा कोयर वातेन। उड। अशी जालनान फालनान। अरे, जरूर। अरे बाप रे। कैलास भिया। मग कुचो, इटलियो, अरे इटलिया? हा? एके इटेप न उभं काढो दोन तो मन के। अरे वा। मत रे बडा। कोण इटेप कोण उभो काय? हा, उभोच, उभोच। उभो कोनी काय? आपण काही चुकीर काज नाही। अमा चुकीर कोनी? प्रमाण छ मारो, प्रमाण। हा, हा। मज नाही आई। हा। मज नाही बाप, रंग, रूप, त्वचा, गंध, रस, स्पर्श। मज नाही खाणे, मज नाही पिणे, मज नाही लिहिणे। भूषणाचे। असो परमात्मा छ। वा, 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 वा। कारण वर निराकार करम भजन कच। हो। माझे झाले, झाले, निराकार वस्तू आकारे माई आई। बोल, बोल। निराकार वस्तू आकारे माई आई। नरताई हो देना सगुणाबाई। हा, हा, हा। मा निराकारेरी वेले। निराकारा वस्तू, हा, हा, आकारा कशी आली? वा रे वा। सांग मज। हा, हा। ई संत कच। कच। येन कच प्रमाण। हा, हा। प्रमाण चाहिए। प्रमाण। कोणा काही प्रमाण कळ भोकनी? PhD करमेलेचा भजनेरी हा। मत रे मत। धोती वाळो छू। हला। तार गोडे माईती न वराड दिनो रात भरे मग। अरे मत रे बडा। ये ना? हा वा। कोणसीम चालतू, तोन चालतू आय जेम चाल। चाल। तोन? हा, हा। चालतू आय जेम चाल। जेम चाल। ए, सोम म्हणजे सोबिया, शेरांगा। हा, हा। लेंगी बोले ढेर। बोले, बोले। माई कोण बोलो? हा, हा। आज वन 20-30 वर्ष वेगे। वेगे, वेगे। सोम म्हणजे सोबिया। सोमिया। सोम शक्ती, सोम शक्ती। हा। सोम म्हणजे सोबिया, लोभ म्हणजे शरीर। शरीर। लोभ म्हणजे, अन सोमेर जर आकार काढे शब्द सोम, हा। आणि ओंकार जर केदने तो पूर्ण विश्व। वा। पूर्ण विश्व। विश्वेरो रूप ओंकारेरो होच। शाबास। विश्वेरो रूप, हा, ओंकारेरो। ये पर लेंगी बोले हमारे बाप। काई बोले रे? कना? हा, हा। मालम छ? हो। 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 जेन 3500 वर्ष वेगे। वेगे, वेगे। ओ, लेंगी बोले। हा, हा। एक टवक बता दूचू। हा। आणि आध्यात्मिक बसाळण डकाळ। हा। सोमा माझे सोबियाना, ओमा माझे लोबिया। हे, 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 हे। अरे की माझा ओझोरे। हे सोमा माझे सोबिया, ओमा माझे लोबिया। हे की माझा ओझोरे। ए भाई, भाई रे, बापरे। मार डाव कनाकळी येतो। साधा वाटू छू। कोनी रे बापू, कशी बुडो भोकन। वर्षेरो छू म। हा, हा। कतरा वर्ष वेरेस मना? कतरा? 12, 13? मध्या मार भाई छ। मासीर बेटा भाई छ मध्या। मधु भ्या। हा। मन 45 वेरेस। हा। कना वेरी छ? 45। हानू तो म 37 वर्षेरो छू। अरे बाप रे। तीन गुण आणि सप्तसागर, 37। हा, हा। मेरे हाथ में तीन गुण आणि सप्तसागर, 37 वर्षेरो छू। अरे वा। हो। शाबास। येन मनक्या केच। हो। ये वाते भोकनी सारदन आयनी। हो, जरे। ए बेटा, फोटो काढी दबाले जो। ए बेटा, ए बेटा, बचेस नी तू। मत रे बडा। ईमानदारती बचेस नी। अरे मत रे बडा। सार रात बचेस नी तू। तू कतराई जो परमान देरो, कशेर परमान देरो छी तू? पण परमानच कळेनी। ए सोमा महादेव। हडिया हडिया करत तू लागत घणी वेळा। ए वा भाई वा भाई वा। आहा। वा। खेतर काढेवाळो येवत्याम बेटो जे मेरू मंदर कच। वा, वा। जेन अधिब्रह्म हमारे शून्यकारेर भजन बोलो अनिल भाऊ। हा। हा, हा, क्या बात है। क्या बात है। लॉकडाऊन बराबर करसो रा तू। पण डपडा वजान नाच्या केत नोची। धोके दिरे तू। ओचे तू बी। कापरी लात घालस लोक। म घालू नी। म घालू नी, म केनीच मारू नी। हा, हा। क्या छू म? अन मारेसी मत। अन म कशान मारू असे चचारू? आपणो आपणो पॉइंट लेते चालेर छ। अरे वा। काई के? काई के बा? हा। उई केरो डपडा अंगाडीती छकच। हा, जलमे जनाती छकच। वात खरंच छ। हा। भीमा नायकेर वायन कोण रे? हा, येतो नी। भजनेम छ काई? हा? भजनेम छ डपडा? आपले यायचं काही नाही। काही नाही। अबल आहे नी। काही नाही, काही नाही। हा, केपरी गीत बोल, पण हरीर नाम भज। हानू छेनी नी भिया। डपडा रूपन गीत बोल, हरीरो नाम ल। काई? भगवानेर नाम केपरी ल पण लेतू आवजू। ल। लेतू आवजू, डपडा वजा। वजा। काई वजाव तो मजा बेटा, बेटा। मार डपडा विषय विरो छे, कुणसी वजाय जेर बदल विरो छे, विषय बदल विरो छे। हा। हा, बेटा विष्णु, हा? तोन म काई कोनी करो, मार तू छोरा छी, मोटो बेटा छी तू। वा, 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 वा। मनोहर उत्तम राठोड, शोभा जगदंबा मर्यामा, सुखे धीरे। येन मनक्या कच बडा। येन डोकरा कच रे। हा रे। येन डोकरा गळो कच। हा, हा। कसे डोकरा यार तू? हुड्या तू। हुड्या पनी खाई खुई आवला। हमार हुड्या अंगा। मत रे बडा। वो PSI। तू? म जमदार, पकडलं नी। पकडलं नी बा, आपण काय हा, आपण जमदार। आणि तो DSP छू म। हा। IG छू। वरी छका पंदा बंद करू छू। हा, उई कती जाईनी। हा। ए रे सारू। हा बरं। कारण के? काई के? खेतर काढेवाळो येवत्याम बेटो मांगच पिपळे असू। ओर सारू के? काई के? कला हळेरी झोगारी ओ भारी दारू बाधा। ए, ए, का बाबा असा सेवादार। ए, गोवाळो ये ना पोता पी गोठा। आहा। साधा बी पीडी उदार। सुभाष धनसिंग राठोड साहेबा। 51, हा, 51, 21 दिने। हा, काई के? कल्लाळेरी सोकडी बडी स्वरूप छ, एक पाव दिनीच वधार। वाह। ई वधार छ, वधार छ। हावनी। पिये तो वाळो घणो पिगोर, पिये वाळो सात पिढी उधार। शाबास। पिताणी जे छ, ओर 1000 पीढ़ी उद्धार छ। हा, हा। जयसिंग बापूरी 1000 युग ओंदुर बाल बच्चा जे साथे। शाबास। से उद्धार छ। उद्धार छ रे। लोभीवंत महाराजेर बाल बच्चा। हा, हा। जे ओर पीगे रस वो उद्धार छ। उद्धार छ, उद्धार छ। धक्को कोनी लगा? मारन तो जायवाळ तर संत मंत ही मरगे रे। से सेवा भाया, रामराव बापूर जे घाई वेगो, हा। नाम लिदो वे, जनोक सनी हाची करावा या विचार। शाबास। करावया पराभव सिंधु। सिंधु। तो एर सारू केर छ। काई के बा? वो सारू आपणो भजन छ। काई रे? म छई चाजे कालेरो। हा। हा, म छू कई सालेरो। कई सालेरो। एर आंगई वजी। हा। बकम पडो छ। हा, अलग छ। पण चल मेरे भाई। हा? माई मुंडे। हा, एर आंगई बी खूप पडो छ। ओर सारू केर छ। म आजे कालेरो। छेनी। छेनी। हा, हा। म कई सालेर छू। सालेर छू। हा बा। ई केरो छ बाल। काई को? वो छोरीन, वो छोरान 5 दन एक एकच बेटेर माई। हा। अन दूध फुटो कच। हाव। दूध माटीन दूध फुटो कच। हा। जन एक भजन बोल दू छू। काई? हा। जगम कोण पुरुष कोण नारी रे ताको मन भेद पाता ब्रह्मचारी रे ताको मन भेद पाता ब्रह्मचारी। कोण पुरुष कोण नारी जागे मन भेद पाता ब्रह्मचारी रे मन भेद पाता ब्रह्मचारी। जगमा कोण पुरुष कोण नारी ताको मन भेद बता ब्रह्मचारी। वाह। ताको मन भेद बता ब्रह्मचारी। शाबास। काई के? हा। जगमा कोण पुरुष कोण नारी जागे मन भेद बता ब्रह्मचारी जागे मन भेद बता ब्रह्मचारी। हा, सासरो मारो नाना बाळकिया। हा, हा। मारो या नाना बाळकिया। अरे वा। परती मारो पालना झुलत। कबीर केरो छ। मग कोनी केरो? बजा। मोरी सासू अथल कुमारी जगे मन भेद बता ब्रह्मचारी जगे मन भेद बता ब्रह्मचारी मन भेद बता ब्रह्मचारी। ससरो मारो नानो बाळकिया। हा, हा। पति मारो झुले पालनिया। उलऊ। सासू अकल कुंवारी। लक्ष्मी लेल। हा। सासू मोरी अकल कुंवारी। ताको मन। एर माई तम दोई भाजी, दोई भेताणी। वा, वा। ये मन नर आणि नारी मन हाई भेद बता दो। एर माई नर कुण छ, नारी कुण छ, खरो ब्रह्मचारी कुण छ? कुण छ बा? शरीरेन तम नारी के दियो। हा। रातच दबा दी हूँ आते थी। मत रे मत। रात, रात। हा, हा। रात, रात। रात। वो कचनी आप धणीन गोळला। वा। आओ। तोड मत नी। हा। काई के? ए, काई छे? हो। हा। हा, स्वर्गीय विठ्ठल काळूराम चव्हाण, एंद्रो नानक्या भाई, एंद्रो सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक मिळे। धन्यवाद। स्वर्गीय, स्वर्गीय आप। हा, स्वर्गीय, हा। हा। बरोबर छे। बरोबर। और सर केर छे। हाव। जगमा कोण पुरुष कोण नारी जगे मन भेद बता ब्रह्मचारी जगे मन भेद बता ब्रह्मचारी। दूसरो घर मत पछाणो पछाणा। ए, बोल, बोल। अपना घर का ये पत्ता बिछाना। हाँ। वो तो कलम पढ़ पढ़ हरी रे मन भेद बता ब्रह्मचारी जगे मन भेद बता ब्रह्मचारी जगे मन भेद बता ब्रह्मचारी। वो कलमा पढ़ पढ़ हरी। हाँ, हाँ। ताको मनो भेद बता ब्रह्मचारी। ये जगमा कोण पुरुष कोण नारी ताको मन। भेद बता ब्रह्मचारी। ये ब्रह्मचारी चाय। हा। ओ। आणि यमाई जो कोण परिपूर्ण लागी भजनेर कडवाला जो कोण। शाबास। यम नर आणि नारीरो भेद। ओमाई आत्मा नारीम दखायन चाय। हा। तो वन स्त्रीलिंग, पुरुषलिंग आणि स्त्रीलिंग होच। वा। जर हसा रे, आई रे हसा बेपर। वा, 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 वा। बोले, बेटो, हो। जालना ती आईची, तू काही बकम दुरेर छेनी। हा, मस्त। आणि तू काही दकान मकान वेचेस नी। हो। तू रोजे ती छी, म तोन 50 साले ती सामत दादा पाऊचू, म पालत्या। म पालत्या छुई मंजुरी ती वेचच मत। अरे बापरे। प्युअर मजूरदारे ती वेचच, हा। फोटो पर्यंत पर्सेंट छ। हा। म देखो दकाने वाले पूछो, ई दकान येर छ काय? केर? हा, म पालत्या छुनी रे। हावनी? म जयसिंग बापूर तो कोण काकार छोरा छू। जयसिंग बापूर रे, हा। काकार छोरा छू मनीराम नायक। अमर्या पालत्या आणि भिक्या पालत्या काकार बेटा सगे भाई छ। शाबास। पालत्यावाळ मंडळी, वो मैरो छू म। हा बा। हम जावाछा पार देवाळ। हाव नी, जाव छो तम। मजुरी ती मको सिनर रुचु को सब टांगळी। हा। सामत दादा मारो दियो। तू पवार की म भीक मांगरो छू। अरे, बेटो तर रे। हा, तू कत काय? प्रसाद येतो होता। बेटा, म हनु जर देख लिदो तो झाडा लाग जावत मनक्या। बापरे। काई केन झाडा इस मार धाके। हा। हा। हो। ए ननद मारी। ननद मारी देश परवा। आहा। ननद मारी देश परवा, देवर मेरो, देवर मारो, आई अरवा। हा, माया देच रे, ई कोण अरवच। ई ह्याई छे। हा। ऊपर छेनी। छेनी। ई जकोण कनाई अमर रेवाळ छेनी। वा, वा। ए दहे छ वा। ई अमर रेईनी करतानी जीवन असो छ, माया छ। हा। ई अमर रेईनी। म्हणजे कारण छ। हा। संत को, ई जकोण कनाई हर जायवाळ छ। जरूर। अब सेवादास महाराजेन हरा नाको, रामराव महाराजे मायेन, हा, हरा नाको। वा, वा। वो हरो कोनी। कोनी। वो हरो कोनी। हा। वोर सारू कछ। काई के? ई को नाम जायर अंकारी देव भगवान। ब्रह्मचारी जागे बामन, ब्रह्मचारी। ओ मन। ब्रह्मचारी जागे बामन, ब्रह्मचारी। अहंकार का को भा? काहीतरी छुटीये जन जतेताणी मनक्यान हाई लेनी मनक्या। हा, हा। हो, काही छोड देर छ। जतेताणी रीस तयार की म छोड दू छू। तो छोड दस मनक्यान छोडेनी। हा, जते मने ताबो आवच होता। हा, हा। रीस आवगी। ए, येती काही वाळो ते। छोड दे रे ना। छोड दे। छोड दे छ। छोड दे अबे। सारू केर छ। काई के? तम। हा। दोई वेताणी ये माई नर आणि नारी दखाळतो। हा। आत्मार दी भाग करन दखाळो। जीवात्मार आणि आत्मार दी भाग करन दखाळो। उ जीव बाईन जाईन चाय, उ आत्मा मनक्या मन रेन चाय, बाईन दर्शन चाय। शाबास। तो ब्रह्मचारी कुण छ खरो? वा, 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 वा। भजन जावच नी बा। हाव नी। जायल म बुडो मनक्या छू बा। हा। म काही तमार लारे लागू नी। लाग मत, तमार लारे लाग मत। लागू नी। हाव। तो ई छोरा केरो छ। काई? ई छोरा काई? केरो छ। काई? की बा इटले आवगो तो से सरळ वेजावच कर। हा। बेटा, तार वात खरंच छ। हाव नी। तार नाम विठ्ठल छ। हा। ये नाते ती नाम छोड, फक्त नाम विठ्ठल छ तारो। हा। पूर्ण राक्षसी माहिती तू। हा। तार नामच विठ्ठल छ होती, हमने डर लागरो, म्हणजे भगवानेन तोन केने म्हणजे भगवानेन लाग जाय बा। हा। भगवानेन लाग जाय। लाग जाय करन डर लागे। वा, वा। नामे भारी ताकत र। हा, हा। पण माहिती तार माहिती छेनी। छेनी। तोन काहीच कोनी कहू। हा। तोन बराबर डपडा लाय र तार रीते ती, डपडा लाय र। डपडा कना बजाय भा, भीमा नायकेर वाया ना येर वाया। डपडा आयडिया हाती लाणू बेटा। हाव नी। ये वाते शिकेरी छ तारी कंती हम शिकाचा थोडा वेळा भर। हा, हा। तू हमार मास्तर विची काई को? हाव नी। हा, हा। बेटा, हम शाळा तपासावाळ मेड्या छा। तू मास्तरच तोन तपासाचा। हा। हा, वजा बेटा। एक हा, वजा बेटा। थाळी वजा। थाळी वजा। थाळी वजा म्हणाले, बापरे। आओ। हम गडेवाळ छा। हा, हो। गडेवाळ। हम लडेवाळ छा, हो। हम गडेवाळ छा। हम लडेवाळ छा। हम लडेवाळ छा। हा। पायरी ती पायरी चढेवाळ छा। चढेवाळ छा। वा रे वा। हम गडेवाळ छा रे, हम लडेवाळ छा। पायरी ती पायरी चढेवाळ छा। हम गडेवाळ छा रे, हम गडेवाळ छा। पायरी ती पायरी चढेवाळ छा। ए, सिंदुरो राळ होतो रायसीनाम, येती लढेणी वजन जाना। ए हे। बाबा रे। ए, हम बामण बणियान सोडेवाळ छा। पायरी ती पायरी चढेवाळ छा। गडेवाळ छा रे, हम गडेवाळ छा। हे पायरी ती पायरी चढेवाळ छा। ओ, सिंदुराळे ती आये राजा साधन। ए हे। गड वसाये मार दादा ओदाना। बोल, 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 बोल। ए, वो तो, वो, ए, आतु सामनेर डाव, हा। चढेवाळ छा, पायरी ती पायरी चढेवाळ छा। चढेवाळ। नगरेरो राठोड, चक्कीगडेरो चव्हाण, धारा नगरेरो पवार, हा। धारा नगरेरो, वा, पवार, पवार। जंबूगडेरो आडे आणि चितूरगडेरो जाधव। शाबास। चितूरगडेरो जाधव। जाधव। हा, हा। तो हम गडेवाळ छा। हा। पण हम कना लढते ते? कना रे बा? जन हमार दादा खरे लढववार। रे बा। आजी पृथ्वीराज चव्हाणेर जो कोण 800 किलो, म्हणजे 8 क्विंटलेर आबई जो कोण आईच। शाबास। जेन बाण मारतो तो, बाण मारतो तो धनुष्य। हा, हा। जेन आज भी वो तलवार भी वो वतरीच वजनदार। शाबास। जेन 8 क्विंटलेर तलवार, हा। पृथ्वीराज चव्हाण आणि जेर नाम इंदुर ते जादवेरो महाराणा प्रताप छ। वा, वा। वो महाराणा प्रताप सुद्धा वो तलवार वठातो तो। वा रे। वो तनेर लोक छा भडा। हाव रे बापू। हम त्वार के हम गोरमाटीर वात तू के जना। हा। अरे हम नवदेर माई के दिने। काई? नवदेम तू जन्मो तो वदन झोळी माई रच। हा। फळ फळ हांगरो तो तू वत। बोरगायन म भजनेन आयो तो ई छोरा लगो तो मन। तू लारा हांगसन वमस पडगो तो तू, तो वटान धोमे लेता मन इसन्या। पण ठीक छ बा, आपणे वा रे वा। ठीक छ। इटले आवगे चमकानिया। हा। फक्त हम तीन मनक्यार मर्यादो करते चले आव साहेब येती। केर केर? बाबूलाल आणि तुकाराम भिया। वा। हमार ज्येष्ठ मनक्या छो। हाव नी। अन तू प्रेमदास काका चलो गो। चलो गो। अन वंदू थी हम कनाई बोले कोनी। कोनी, कोनी, कोनी। हमें तमेन बोलानी। हाव। पण तम जाणनच हमार सामु आवचो, हम सुदो सट हमार तास काढले वाळरा। वा, वा, वा। आणि अच्छे तरेर काहीतरी समाजेन केर चासे मेरो भाग रकाडे वाळरा। शाबास। के दिनो डपडा नाचच आणि उभो जो। बेटा, अतरा जल्दी उभो ही नाही वेणो। पण मारी गलत छ, तमेन बी वात न केणू, मारी गलत छ। वा, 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 वा। समाज येन सवार काहीतरी आपण टोके वाळ छ। जरूर, जरूर। ये लाय भा, हा। काहीतरी टोके वाळ, समाज सिंधू संस्कृती को, हा। अशी वाते जर केतो काही अच्छा ठीक वात छ। आचो, ठीक आची वात छ। हा, हा। अब ओर मनेम काही आवचो को ओर देख नी आप। ओर देखी आप धुंदाडो आवत लारती। हा, मसाला आये जाव। सळग गोचा आप। हा, सळगे नी असो। हाव। करण भजन कर। हा बा। हम गडेवाळा छा रे, हम गडेवाळा छा, हाय पायरी पायरी चलेवाळा छा। हाय, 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 हम गडेवाळा छा, पायरी पायरी लढेवाळा छा। ओ, बडा, दिल्ली, ए, दिल्ली मुंबई रे जागा हमारी। हा, हा, हा। छावणी रेती ती लकीशा बंजारा री। ए भिया। राष्ट्रपती भवन लकीशा बंजारा डेरा, संसद भवन मकीशा बंजारा डेरा, हा। लाल किल्ला गावडीरो गोठाण, लाल किल्ला हेगो काई? गावडीरो गोठाण, हा। तेन चांदनी चौक छ पर। शाबास। पर जे चांदनी चौक छ, उ चांदनी चौक सुद्धा। हा। ओ, भरा गे कदन आपण। हमार ढोर वत हुबर, काही ढोर वत आणि, हा। काही ढोर चांदनी चौक, शाबास। हुबर, काही ढोर चुकून लाल किल्ला पर हुबरते ते, हा। हमार लकीशा बंजारा डेरा र, हेगो वो हमार राष्ट्र, हा, हेगो। हा। वेगो काय रे? वेगो, वेगो। आजो, आजो नी दयाळू भजने। ए आजो, जय गौर, जय सेवालाल, जय वसंत, जय गुरुदेव लोभियंत महाराज, जय जय शिव बाबा। हेलो।